छोट पिलांकु दियंतुनी कफ सिरप। केंद्र पक्षरु जारी हैला नुआ मार्गदर्शिका। आपणक घरे 2 वर्षरु कम बयसर पिला अछंती कि सामान्य कासर लक्षण देखा जाउथिले सेमानंकु कफ सिरप देउछंती कि तेबे होई जांतु सावधान, नचेत आपणकर सामान्य असावधानता पिलांक भविष्यतकु विपदरे पकाई पारे। एने भारतीय फार्माकोपिया कमिशन पक्षरु नूतन मार्गदर्शिका जारी करा जायछि। नेशनल फॉर्मुलारी ऑफ इंडिया स्पष्ट भावे उल्लेख करा जायछि जे 2 वर्षरु कम बयसर पिलामानकु कफ सिरप दियाजिबा उचित नुहे। एही परामर्श केवल एक चेतावनी नुहे बरम डाक्तर एवं पिता मातांक पई एक गुरुत्वपूर्ण मार्गदर्शिका बोली कुहा जायछि, जहाकु अणदेखा करिवार अर्थ छोट पिलामानक स्वास्थ्य को विपद रे पकाइबा सह समान। जानंतु छोट पिलांक क्षेत्र रे कासकु बुझिबा काहेकि गुरुत्वपूर्ण। कास हेउछि शरीरर प्राकृतिक प्रतिरक्षा प्रक्रिया। श्वास नळीरु कफ, धूली किंबा विदेशी कणिका को बाहर करिवार सहाय्य करे। एहार अर्थ हेउछि प्रत्येक कास को दमन करिबा आवश्यक नुहे। केतेक समय रे एहा केवल शरीर को सफा करिवार एक प्रक्रिया। मेनली 2 वर्ष कम छुआ से कौन से कफ सिरप दबा उचित नुहे। जदि निहाती आवश्यक पड़ुची सेमती पेडियाट्रिशियन शिशु रोग विशेषज्ञ पाखक जाई जदि से प्रेस्क्राइब करूचंती प्रॉपर डोज रे प्रॉपर कफ सिरप ताहले अलगा कथा, किंतु 2 वर्ष तल को पिला मान को कफ सिरप बिल्कुल दिया जाई परिबो नाही। बाकी रहिला हाई रिस्क ग्रुप को माने अति बेसी विपद को पिला मान को 2 रु 5 वर्ष पिला मान को कफ सिरप साधारणतः भाव में बहुत तार साइड इफेक्ट बहुत बेसी थाए, से जीवन प्रति विपद मध्य होई थाए। आउ मेनली आमे जो कफ सिरप यूज करू से 3 प्रकार काम करे। गोटे होची हमर जदी सुखिला कास होची ताहले से को कफटा को दबेई दबा पे गोटे जिंस जोटा कफ सप्रेसेंट कहउचंती आमे। आ गोटे होची जदी कास होची कफ जमिला भलिया लागुची कफ छिंडू नाही ताहले सेटा गोटे अलगा जिंस जोटा कि कफटा को केमती आमे तरळेइबा सेटा को आमे केमती करिबा सेटा गोटे जिंस थाए जोटा को आमे एक्सपेक्टोरेंट कहू। आ गोटे जिंस होची हमर केमती डिकंजेशन जो मानको एलर्जी थाए, आजमा थाए, फैमिली हिस्ट्री तांकर डस्ट एलर्जी थाए, आजमा ब्रोंकाइटिस ए सब जिंस जो मानकर थाए से मानको एलर्जी कफ होथाय। और से एलर्जी कफ जो मानकर होथाय तांको पई आमे डिकंजेशन यूज करिथाउ, एंटी एलर्जी गुडे को यूज करिथाउ। ए होची मुख्यतः 3 प्रकार आमे कफ सिरप को यूज करिथाउ। आ मोस्टली आमे जो कफ सप्रेशनटा यूज करथाउ सेटा होची कोडेइन जो गोटे जिंस आपण जानिथिबे। कोडेइन कफ सिरप गुडा को बहुत जगह रे आपण देखिथिबे जे कोडेइन गुडा को सब बैन करा जाउची, काहे कि ना ई कोन करे ना रेस्पिरेटरी मसल टा को डिप्रेशन कर दिए। हठात पिल्लार रेस्पिरेशन टा बंद हो जिवो, रेस्पिरेटरी अरेस्ट हो जिवो, तार लंग्स बंद हो जिवो काम करिबा, तो संग संग सडन डेथ हो जाए से सब केस रे। तो छोट छुआ मानक पई कोडेइन कफ सिरप बहुत खराब। जेमति आमे जानिचे कोडेइन कफ सिरप गुडा को बरं एबे जो हमर ड्रग एडिक्शन गुडा करे जेमति समते कफ सिरप पिउचंते एडल्ट माने मध्ये आपण माने सुनुथिबे जे सेटा भी सेई टाइप रो फर्स्ट गोटे मूड इलिवेशन कर दबो, तापर बहुत मात्रा रे हे गले सेटा रेस्पिरेटरी मसल टा को डिप्रेशन कर दबो। तो छोट छुआ मान को शिशु मान को एटा मेनली कोडेइन टा कफ सिरप टा देबा मात्रे के तांकर रेस्पिरेटरी मसल जो थाए बहुत प्रीमैच्योर छोट छोट छुआ मान कर से मान मसल एते डेवलप हे न थाए, से गुडा को सब रेस्पिरेटरी मसल टा को दुर्बल कर देबा द्वारा तांकर रेस्पिरेटरी अरेस्ट हो जाए। तो सेटा भारी डेंजरस, सेटा केबे भी दिया जाए नहीं। 2 वर्षरु कम बयसर पिलामानकर शरीर बहुत कोमल होइथाय, तेणु कफ सिरप रे थिबा औषध सेमानक पई गंभीर पार्श्व प्रतिक्रिया सृष्टि करि पारे, जेपरि कि पिलामाने निश्वास नेबारे कष्ट अनुभव करिबा, अत्यधिक निद्रा किंबा आलस्य देखा जिबा सह हृदस्पंदन उपरे मध्य एहार प्रभाव पड़िथाय। जदि आपणक पिला छोट एवं लगातार भावे कासुची तेबे भयभीत हेबार कोनोसी आवश्यकता नाही। केतक सहज समाधान गुड़िक एने साहाय्य करि परिबो। जानंतु कोन करिबा आवश्यक। प्रचुर परिमाण रे तरल पदार्थ जेमिति कि पानी एवं क्षीर दियंतु। कोठरी रे आर्द्रता बजाय रखंतु। निज इच्छा अनुसार कोनोसी औषध दियंतु नाही।
बेले बेले छुआंकर कन्भल्सन जो बात मारी थाए कफ सिरप देदेला परे से ब्रेन इरिटेटेड हो संगे संगे बात मारिबा को लागिबो तापर आउ गोटे आमे जदी आमे एंटी एलर्जी गुडा जो क्लोरफेनिरामाइन ए सब गुडा जो यूज करू से गुडा को भी सेमती मूड एलिवेशन कर दबो मूड डिप्रेशन कर दबो छुआंकर संगे संगे छुआ कंफ्यूज हे जिवे इरिटेबल हे जिवे तांकर हालुसिनेशन हे जिवो छुआ आडू साडू हे जिवे तांकर रेस्पिरेटरी रेट बढ़ी जिवो हार्ट रेट बढ़ी जिवो संगे संगे तांकर एब्नॉर्मलिटीज गुडा हे जिवो आ जदी आमे क्लोरफेनिरामाइन मैलेट एगुडा को सब जो यूज करू से गुडा को सब देखिबे बहुत समय छुआंकर ब्लड प्रेशर टा को बढ़ाई देला पर तांकर हार्ट रेट बढ़ी जिवो संगे संगे तांकर विभिन्न प्रकार स्वेटिंग हे जिवो कन्फ्यूजन हे जिवो तांकर विभिन्न एब्नॉर्मलिटी गुडा हे जिवो तनो कफ सिरप गुडा बहुत कॉन्शियसली छोट छुआ विशेष करी 5 वर्ष रु कम शिशु मान को जदी आपण दउछन बहुत भाबी चिंती करी पीडियाट्रिशियन सेमते एक्सपर्ट ओपिनियन नै करी देबाटा गोटे भलो रहइबो किंतु 2 वर्ष तळे को छुआ मान को बिल्कुल दबा उचित नुहे एसबु सते छोट पिलांठारे काश लगी रहुछि तेबे डाक्तरंक सह परामर्श करबा उचित। कटकरू कैमरा पर्सन अभयंक सह काली चरण रंजित का रिपोर्ट कनक न्यूज।